सारी दुनियान बणायेवाळ आदिमाया शक्ती, आपणे बंजारा समाजेरो कुलगुरु प्रभु सेवादास महाराज, शक्तिशाली दादा सामत सतीयाडी, बुद्धी देवाळ सरस्वती माता, गजानन महाराज, तपस्वी जेतालाल महाराज, सामकी याडी, दानशूर बामणलाल महाराज, ओज प्रकारे संत रामरावजी महाराज, ओ साथोसाथ भजनेर उगम शक्ती करेवाळ, भजनेर क्रांती घडायेवाळ, असे क्रांतिकारी हमारे मोठे पिताजी अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदासजी बापू, ओज प्रकारेर हमारे पूज्य पिताजी समाजेन दिशा बतायेवाळ, प्रबोधन करेवाळ आणि हमेन मार्गदर्शन करेवाळ असे हमारे पिताजी अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापू, उपस्थित से समाजे माईर, देशे माईर ज्येष्ठ, श्रेष्ठ, वरिष्ठ, मान्यवर माता और भेन, सेन नमस्कार करतानी तमारे समोर येत्या नवीन वर्ष 1 तारीख 2019 ये सालेम हम तमारे मुंडियांग भाग नंबर म 9 ई म सादर करू छु। ये भागेन तम प्रेमेती सांभळियो आणि मन नेहमी समाजेर सेवा करे सारू तम से प्रोत्साहन देते रियो। असे तरेर सांभळेवाळे श्रोतान, सेन मंडळीन प्रार्थना करतानी भजनेन म सुरुवात करू छु। ओ सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव म। हाते माई लगी देवी री, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भर मुठी खादो झेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की। सेवालाल महाराज की। सती सामत की। संत रामरावजी महाराज की। गुरु माऊली प्रेमदास महाराज की। गुरुवर्य ज्योतिरामजी महाराज की। सब संतन की। ओ सेवालाल बोलो, जेतालाल बोलो, बामणा सामत दादा जय बोलो। सेवालाल बोलो, जेतालाल बोलो, बामणा सामत दादा जय बोलो। सेवालाल बोलो, जेतालाल बोलो, बामणा सामत दादा जय बोलो। सेवालाल बोलो, जेतालाल बोलो, बामणा सामत दादा जय बोलो। भजनेन सुरुवात कररे छा। परमेश्वरेन नमस्कार करताणी, देवेर नामेर गजर करताणी, तो हमारे श्रीराम महाराज पाटील, हमारे मामा, इंदूर सामुती वो 50 रुपयारो हमेन आशीर्वाद दिने, धन्यवाद छ। करताणी आपण जे आपणेन दिने, धन्यवाद छ। करताणी आपण जे आपणेन जन्म दिने, जे आपणेन दुनिया दिकाळे, वो याडी सगुणीन नमस्कार करा, प्रार्थना करा, भजनेन सुरुवात करा, सुरुवात करा। करताणी। ओ हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण र। हो हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। ए, ओ हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। अरे रे रे रे। पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। ए, मूळ स्तंभेरी मूळ मायान। मूळ स्तंभेरी मूळ मायान। तिन्ही ताल बणाय वाळीन। तिन्ही ताल बणाय वाळीन। जन्म देवाळीन रहा। जन्म देवाळीन रहा। ओ हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। अरे रे रे रे। पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। ए, मूळ स्तंभेरी मूळ मायान। मूळ स्तंभेरी मूळ मायान। तिन्ही ताल बणाय वाळीन। तिन्ही ताल बणाय वाळीन। जन्म देवाळीन। हॅलो हो हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। हॅलो हो हो हो। पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। ए, विद्या बुद्धी देवाळीन। विद्या बुद्धी देवाळीन। याडी सरस्वती बासरे वाळीन। याडी सरस्वती बासरे वाळीन। दसमा भागास तीन रहा। हो हो हो। वा वा। अरे रे रे रे। हो। असे तरेर देवी देवतान आपण नमस्कार कररे छा। मेरे भाइयो, करताणी जे जन्म देवाळ, मूळ स्तंभेर आदि माया, तीन ताल बणायवाळ आणि तमेन हमेन दुनिया जो मानव जन्म दिनी, असे तरेर वो बुद्धी देवाळ सरस्वती मातान आणि सती याडी दसमा भागा येन नमस्कार कररे छा, प्रार्थना कररे छा। जन्म दिने वो याडी बापेन। जन्म दिने हुए याडी बापेन। गुरु प्रेमदास ज्योतिरामेन। गुरु प्रेमदास ज्योतिरामेन। दिशा वताय वाळेन। ओ, ओ, ओ। पेलो मारो नाम लय जगदंबा सार जाण। हो, हो, हो। पेलो मारो नाम लय जगदंबा सार। याडी बाप। आणि वो याडी बाप आपणेन जन्म दिने, पृथ्वी पर आपण जन्मेन आये आणि आंगेर दिशा बतायवाळ गुरु महाराज। असे तरेर ओंदुन आपण नमस्कार करेचा। शक्तिशाली सामंत दादान, शक्तिशाली सामंत दादान, बाल ब्रह्मचारी सेवालालेन, बाल ब्रह्मचारी सेवालालेन, निर्गुणी निराकारेन। हो, हो, हो। वा भाई, वा भाई। अरे रे रे रे। शक्तिशाली सामंत दादान, बाल ब्रह्मचारी सेवालालेन, बाल ब्रह्मचारी सेवालालेन, निर्गुणी निराकारेन। अरे रे रे रे। अरे वा रे वा। असे तरेर आपणे समाजेरे माई दादा सामंत वेगो, सेवादास महाराज वेगो, ओन बी आपण नमस्कार करेचा करतानी। बाळ संतोष भजन गारो, बाळ संतोष भजन गारो, आशीर्वादेरो देदो सहारो, आशीर्वादेरो देदो सहारो, जय जय करूला मेरो राम। अन ओ हो हो। अरे रे रे रे। वा भाई, वा भाई। असे तरेर, हे भगवान, सारी दुनियान बणायवाळो तू छी, करता करविता तू छी, कारण तारे शिवाय एक झाडेरो पत्ता सुद्धा हलेनी। हा बोल सकानी। संत महात्मा के, चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलवितो हरी विना, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका। असे तरेर सारी खेळ खंडोबा ऊ तारे हातेम छ करतानी ए भगवान, तार वर्णन वेनी वर्णन। तार वर्णन करता करता शेषेन दी जीभ फुटगी, तरी तारो अंत लाभो कोनी, अंत लाभो कोनी। जना प्रेमदासजी बापू कच, सारी जंगलेर लकडार पेन्सिल जरी किदे, सारी समुद्रेर पाणीर शाई जरी बणाय, तरी देवेर नामेर वर्णन वेनी वर्णन। वेनी। तो तम हम आपणेती वर्णन काई वेवाळो छ? मेरे भाइयो, आपण तो अज्ञाधारी छा, आपण अज्ञानी छा, परंतु जना दी दोस्त र, वो दोस्त जना विचार करते करते जारे, वो केला काई भगवानेर माया छ, काई देवेर लीला छ केलागो, ओर लीला अपार छ, ओर महिमा अगाध छ। हनू वात करते करते जारे, जना ओर मारो एक दोस्त काई कच ओ दोस्तान, ठीक छ केलागो, से व्यवस्थित बणायो भगवान, पण एक जाग मन ओर चूक दर्शक वाटरीच केला, दर्शक चूक। वाटरीच। जना ओर दोस्त केलागो, काई चूक वाटरीच भा? तू देवेर चूक काढरोच केलागो, कोनी चूक कोनी काढरो केलागो, पण जरसेक मन असो वाटच। अब केलागो देख, अभी आंबार झाडे हेट आपण हुबे छा, अभी आंबारो आवडा मोठो झाड केलागो, आणि वो आंबार झाडेन नानक्यास नानक्यास आंबार फळ छ, आंबार फळ। हा, म्हणजे बरोबर छ केलागो। आणि कोनी केलागो, आणि वो नानकीस केलागो कोळार वेल, ओन भलो मोठो कोळा छ, भलो मोठो कोळा छ। आता जरसेक मन भगवानेर चूक वाटरीच, चूक वाटरीच। हनू वातच करे, वात करता करता मेरे भाइयो, ऊपरती असो आंबा तुटो, आंबा तुटतानी असो वोरे नाकेरे मुंडे प पडो, पडते बराबर माटी लोई लवाण वेगो, लोई लवाण वेगो। जना वो केलागो, अरे बाप रे केलागो, धन्य छ भा केलागो। जर या आंबार जागे जर कोळा रेतो केलागो, तो म मर जातो, म मर जातो। तो असे तरेर ए जना ऊ कच भगवान, धन्य छ तार लीला, धन्य तार लीला। करतानी देवेर महिमा ओनच कळ, ओनच कळ। करतानी खालो रामेरी जडी, सुखी करलो पिढी। खालो रामेरी जडी, सुखी करलो पिढी। आनंद वेजाय हुबर जाय गाडी रे। ए, धन कमावो, पिसा कमावो, ऊंची बांधियो माडी। फसका जाय, बंद वेजाय, हुबर जाय गाडी रे। ए, वाह भाई, वाह भाई। आहा। वाह, वाह। ये दुनियाम काई इस्टेट कमाया, पिसा टका सोनो चांदी भरपूर कमाया, पण वोन व्हॅल्यू छेनी, वोन किंमत आयवाळ छेनी। मेरे भाइयो, किंमत केन आई? ये जगेम ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, वाल्या कोळी, प्रभु सेवादास महाराज, वाल्या कोळी, प्रभु सेवादास महाराज, दादा सामंत करताणी ओजून किंमत काय? कालो रामेरी जडी रे। ए, कस्तुरी ढेर हरणीर सुटीम कळो कोनी रे बोला। सुगंधी वास डिलेम वसरो फररी छ वन वन रे। ए भिया। वा, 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 वा। ए, कस्तुरी ढेर हरणीर सुटीम कळो कोनी रे बोला। सुगंधी वास डिलेम वसरो फररी छ वन वन। वा भाई, वा भाई, वा भाई। कस्तुरी ढेर हरणीर सुटीम, पण वोन ऊ कळो कोनी। मेरे भाइयो, ऊ कस्तुरीर वास, वो डिलेम ढेर वसरो, परंतु वो वासे सारू वो हरणी जंगल जंगल भटकती हिंडच। असे तरेर हमार गत नव करताणी तीर्थ धामेम फरन देखलो दिस भाटा पाणी। अरे दुनियान चलाय वाळो अलग बेटो ऊ धणी रे। वाह, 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 बहुत अच्छे। हाँ, हाँ। ए, तीर्थ धामेम फरन देखलो दिस भाटा पाणी। सारी दुनियान चलाय वाळो अलग बेटो धणी। वाह, वाह। हाँ, हाँ। वाह, वाह। मेरे भाइयो, संत महात्मा आपणेन अनुभव लेताणी केगे, तीरथ जाओ, काशी जाओ, चाहे जाओ गया, कती भी जाओ, परंतु नामे शिवाय ये देहेरो उद्धार वेवाळो छेई करताणी आपणेन वो इशारा देगे। केती भागेनी जीवने माई चिंतन नाम रे दो। आज्ञाधारी सेवक तमारो प्रेम दासेन केदो रे। वाह भाई, वाह भाई, वाह भाई। हाँ, हाँ। वाह। ए, स्वाद लेवाळो, परमेश्वरेर नामेर स्वाद लेवाळो एकच ये पृथ्वी पर असो प्राणी छ जेन मानव प्राणी कच मेरे भाइयो। तम देखो, भगवान चार खाणी बणायो, तार बळदेन, गावडीन, पशु पक्षीन, ज्ञान ध्यान पोथी पुराण ई कळीनी। ई वात जर कळती वे तो मनुष्य प्राणीन कळच, बाई भियान। करताणी काही 1,00,084 योनी फरताणी आये, जेरे बाद ई मानव जन्म प्राप्त हुयो, मानव जन्म प्राप्त हुयो। करताणी ये जन्मेम जर आपण ठराल्या, काहीच खाये पिये सु लाल बाल, कडकड मरे कंगाल, असे तरेर खाये पियेर माई, मौज मजारे माई, शान शोकेरे माई जर ई जिंदगी बिता दिया, हम कसे सारू आयचा, हमेन काही करेर छ। ई वात जर न कळती वे तो आये काई न गे काई, असे तरेरी जिंदगी वे जाय, जिंदगी। जन्म बडो भाग्यती मळोच, भाग्यती मळोच। ये जन्मेरो मोल वच काई? कोनी। एखादे मनक्या जर को, ए भिया, तार मन एक डोळा देनाक, तोर म 2-4-5 लाख रुपया देनाकू छू, पण आपण दिया काई? कोनी। असे तरेरी जीवन छ, येर मोल वेनी, मोल वेनी। करताणी नट जलम मळोच तुला र सजना, नट जलम। नट जलम मळोच तुला र सजना, नट जलम। वा, वा, वा। ए, नट जलम मळोच, जलम मळोच। आहा। बहुत अच्छे। ए, वर पर गमतेम बिता दियो दन र। हार जाय हात पग शक्ती विहीन र। ओ आठवण आय दन सजना। ए, वर पर गमतेम बिता दियो दन र। हार जाय हात पग शक्ती विहीन र। ओ आठवण आय दन सजना। वा, वा। ए। वा भाई वा, वा। करताणी ए भिया, ए बाई, ए सांभळेवाळा भिया, संत महात्मा आपणेन केरे छ। आणि वो देर तार हितेर केरे छ। आणि तू जर समजन जर न लेतो वीस, तू जर जाणन जर न लेतो वीस, तू जर समजतो वीस, भी महाराज लोकोर कामच छ भा केरो। उंदूर कर्तव्यच छ, उंदूर ओतराच छ। हा, तू हानू जर समजतो वीस, तो तार जिंदगी व्यर्थ वेजाय, बर्बाद वेजाय। करताणी जवानी रे निशा माई मत चाल तेडो रे। बुढ़ापे प बकवास करीस पडो पडो रे। देख कोनी बीमारीन पडो सजना। वा भाई, वा भाई। वा भाई, वा भाई। ए, जवानी रे निशा माई मत चाल तेडो रे। मनोहर चव्हाण, राहणार डोळंबा, तालुका दिग्रस, येंदूर सामुती वो हमारे मंडळीन 50 रुपयारो आशीर्वाद दिने। धन्यवाद छ करतानी जवानीर निशार छ मेरे भाइयो, पण वो निशारे माई असो वाटच की संत महात्मा कच देवेर नाम लो, देवेर भक्ती करो, पण काई काई मनक्या ठरालच। अब मार से काम धंदो करेर दन छ, पिसा टका जमायेर, धन दौलत जमायेर दन छ, बुढापेरे माई देख्यू, पण बुढापेरे माई हालेर बेहाल वे जावछ। मेरे भाइयो, मुंडे माईर दात चले जावछ। आंकीती दिसाईनी, कानेती आटाईनी, पछ राम राम आईनी, पछ लांब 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 आवछ, असे तरेर गती वे जावछ। करतानी जवानीर निशा माई मत चाल तेडो रे। बुढापे बकवास करीस पडो पडो रे। देख गोली बीमारीन पडो सजला। देख गोली बीमारीन पडो सजला। नात्या पोत बेटा बोडी देख खावा टाळो रे। हुड हुड जीवनेम देख वेवाळो रे। करताणी जीवनेम संभाळ सजना। वा भाई वा। हमारे बळीराम जी राठोड, हमारे मामा, रेवाळ पिंपळगाव शुद्ध गिरणी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, येंदूर सामुती सुद्धा वो हमेन 50 रुपयारो बहुमान दिने। धन्यवाद करतानी अनमोल जीवन मळो बोल रे दा बिटोराम। श्री ज्योतिराम प्रभुरो नाम लुटो राम। वेळ मळी वेळेम संभाळ सजना। वा भाई, वा भाई। करतानी मेरे भाइयो, ई जीवन अनमोल मळो छ। करतानी ये जिंदगीम एकमेक हम प्रेमेती रही चाय, हमारो बोल मिठो दाग रही चाय, मिठो दाग। नी तो बुढापेर माई फजीती वे जावछ, फजीती। करतानी बोल एक प्रकारेर, जना कच बोल एक प्रकारेर शस्त्र छ, बोल एक प्रकारेर। येर वापर जर आचो किदे, येर वापर जर आचो किदे, तो आचो वच। आणि उद्धट जर वापर किदे, तो बल्ला वे जावच। करतानी ये ई जो भगवान आपणेन ई जो मुंडो दिनो छ, ई जो बोले सारू वाणी दिनो छ, ई वाणी आपणे वाणीती केनी दुखापत न व, असे तरेर हम जीवनेर माई बोली चाय, जीवनेर माई। बोली चाय। जीवनेर वागी चाय, जीवनेर माई। वागी चाय। करतानी प्रेम से रहना बाबा, दुनिया में इंसान क्या। करतानी प्रेम से रहना बाबा, दुनिया में इंसान क्या जाने, किस भेष में मिल जाए भगवान। करतानी मुंडेती मीठो बोल मिठवा, मुंडेती मीठो बोल रे। मुंडेती मीठो बोल मिठवा, मुंडेती मीठो बोल। ए मुंडेती मीठो बोल मिठवा, मुंडेती मीठो बोल। ए मुंडेती मीठो बोल मिठवा, मुंडेती मीठो बोल। मुंडो जीभेरो मालक लाळी। सेन दीजो, सेन दिनो वजायल टाळी। ई समझल आंकी खोल मिठवा। मुंडेती मीठो बोल। ए मुंडेती मीठो बोल मनवा। बोल, बोल। मीठो बोल। मुंडो जीभेरो मालक लाळी। जाय। मेरे भाइयो, आखीती आछो देखेरो, ए कानेती आछी आछी वात सांभळेरो आणि नाकेती आछो श्वास लेरो। वा, वा। ए मुंडेती मीठो। हा, हा। घरे दारे म तारो कोई छेनी। बळजबरीती मत मनमानी। तारे सारू अकल जरा खोल मनवा। ए मुंडेती मीठो बोल मनवा। ए, घरे दारे म तारो कोई छेनी। बळजबरीती मत कर मानी। तारे सारू अकल जरा खोल मिठवा। ए मुंडेती मीठो। करतानी बोल एक प्रकारेर शस्त्र छ। आणि ई बोल जर आपण आचो आचो घरेर म, तांडे म, देशे म जर आचो बोले, तो ओर मनक्या किंमत करच। करतानी मीठो बोलणो भक्ति पूजा, होम यज्ञ तारो धाम वेजा। केरो प्रेमदास वात ई खोल मिठवा। ए मुंडेती मीठो। हा, हा। मीठो बोलणो भक्ति पूजा, होम यज्ञ तारो धाम वेजा। केरो प्रेमदास वात ई खोल मिठवा। ए मुंडेती मीठो। हो, मीठो बोलणो भक्ति पूजा, होम यज्ञ तारो धाम वेजा। एक प्रकारे तीर्थ धाम वेजावच, भक्ति पूजा वेजावच परमेश्वरेर। कारण मेरे भाइयो, ए मुंडेती मीठो, ए मुंडेती मीठो। करतानी संत महात्मा के, ये वात देवेर नाम, मीठो बोलणो, प्रेमेती रेणो, वोतच भगवान छ। संत के, दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती। वोतच भगवान वास करच मेरे भाइयो। आणि दुसरे ठिकाण के, सच काम जो जग में किया, सच काम जो जग में किया, हरि का नाम लिया न लिया। जो घरेर माई, जो तांडे म, देशे म आचो काम करतो विय, ऊ देवेर नाम लिदो, काई न लिदो, काई फरक पडेनी। म्हणजे एक प्रकारेर भगवानेर ऊपर कृपा वेजावच आणि ओर देश भक्ती वेजावच, भक्ती। करतानी ई मोको तमेन हमेन मळोच, तमेन हमेन। इतर पशु पक्षीन छेनी, पशु पक्षीन। करतानी ये दुनिया म, ये घरे म, ये तांडे म आचे आचे काम कर जावा, आचे काम। आचो कर जावो जगे माई काम तमारो, लाल री भोळानाथ। आचो कर जावो दुनिया म काम तमारो, लाल री भोळानाथ। कर जावो जगे माई काम तमारो रे। वाह भाई वाह। लाल री भोळानाथ। हो, आचो कर जावो जगे माई काम तमारो रे, लाल री भोळानाथ। आचो कर जावो जगे माई काम तमारो, लाल री भोळानाथ। आचो कर जावो जगे माई काम तमारो, लाल री भोळानाथ। आचो कर जावो जगे माई काम तमारो रे, लाल री भोळानाथ। हो, आचो कर जावो जगे माई काम तमारो रे, लाल री भोळानाथ। खरे सारू महात्मा गांधी दिनो ऊ लढा, एक एक थेंब वोर लोईर किदो सडा। खरे सारू महात्मा गांधी दिनो ऊ लढा, एक एक थेंब वोर लोईर किदो सडा। एक एक थेंब वोर लोईर कीदो सडा। ऊ तो अमर वेगो खामो खाम तमारो, लार रिय भोळानाथ। वा भाई, वा भाई। हा, हा। मेरे भाइयो, 33 कोटी देवेर लोकसंख्या केते ते आंग। आणि अब 1.25 करोड लोकसंख्या छ, परंतु अतरी भली लोकसंख्या माईती काई काई वक्तारोच नाम रच जगेम, इतिहासेम, मेरे भाइयो। आणि वो गोंदूर का नाम रच की वो समाजे सारू काईतरी करगे, तमेन हमेन स्वातंत्र्य मळागे करताणी आज वो जीवते छ। असो वो महात्मा गांधी इंग्रजेन लढा दिनो, 150 वर्ष गुलामगिरीर माई रेवाळो देश, असो भारत देश, ये देशेन वो स्वातंत्र्य मळागे करताणी खरे सारू महात्मा गांधी दिनो ऊ लढा, एक एक थेंब वोर लोईर कीदो सडा। खरे सारू महात्मा गांधी दिनो ऊ लढा, एक एक थेंब वोर लोईर कीदो सडा। ऊ तो अमर वेगो खामो खाम तमारो, लार रिय भोळानाथ। पण ई वेळ काई वंदूनच मळी काई आचो काम करेर कोनी। वो काई उपरती आय काई, देवे घरती आय काई कोनी। 9 मिना 9 दनेरो जन्म उंदुरो बी, आणि तमारा हमारो बी ओतराच दनेरो जन्म। वो वेळ तमेन हमेन बी मळी छ करताणी हम बी वसो काम करी चाय। भ्रष्टाचार रोगो लूटन मत खाओ, दुख सुख रोगो लूटन मत खाओ, दुख सुख गरीबेरो जाण तम पाओ। भ्रष्टाचार रोगो लूटन मत खाओ, दुख सुख गरीबेरो जाण तम पाओ। श्री हरदेम वसरो राम तमारो, लार रिय भोळानाथ। हा, हा, हा। वा भाई, वा भाई। कळेनी करण के पर मत घालो फासो, आचो चालरो वो तो मत करो नासो। कळेनी करण के पर मत घालो फासो, आचो चालरो वो तो मत करो नासो। मत जाओ रे कमाल बदनाम तमारो, लार रिय भोळानाथ। हा, हा, हा। हा। हमारे श्रीराम जी महाराज पाटील, रेवाळ लोणावळा तांडा, इंदूर संबुती सुद्धा वो हमारे मंडळीन 50 रुपयारो आशीर्वाद दिने। धन्यवाद। करताणी कळेनी करण के पर मत घालो फासो, आचो चालरो विय, वो तो मत करो नासो, मत जावो कमान बदनाम। ए मनुष्या, ए भिया, ई वात ध्यानेर माई रकाड करताणी। मतलब स्वार्थे सारू मत करो खून, दिगरो जेरो आचो करो धर्मेरो ऋण। मतलब स्वार्थे सारू मत करो खून, दिगरो जेरो आचो करो धर्मेरो ऋण। पाड पुकार सेवक ज्योतिराम तमारो, लार रिय भोळानाथ। आचो कर जावो दुनियाम काम तमारो, लार रिय भोळानाथ। आचो कर जावो जगे माई काम तमारो, लार रिय भोळानाथ। मेरे भाइयो, ई ढेर वात खर वात छ, परंतु ये कॅसेटेर माई जना म जो कार्यक्रम बोलू छु, भजन बोलू छु, ये मार मनेर विचार नव्हे। ये जो विचार छ, अखिल भारतीय बंजारा कवि हमारे मोटे पिताजी, भजन सम्राट, भजनेर क्रांति किदे असे प्रेमदासजी बापू, ओच प्रकारे हमारे पूज्य पिताजी जो समाजेन दिशा वतारे छ, वता आंग समाजे सारू काई शिल्लक मेलगे आणि असे हमीन मार्गदर्शन करेवाळ हमारे मेलगे आणि असे हमीन मार्गदर्शन करेवाळ हमारे पिताजी अखिल भारतीय बंजारा कवि ज्योतिरामजी बापू। ये दोई भाईर विचार तमारे समोर म बोलू छु। आणि मज कोनी तो ये बंजारारे माई जो काई महाराज भी है, वो भी सुद्धा वोज विचार बोलच, वोज विचार बोलच। हा, परंतु हेटेर ऊपर, ऊपरेर हेट असे तरेर हेराफेरी करतानी दोई भाई सामुती भजनेर गाथा निकळे आणि आज वो शिल्लक छ समाजेर माई। मेरे भाइयो, ऊज ठेवा कीर्तीरो शिल्लक छ, ऊज ठेवा कीर्तीरो। आज दुनियार नेम धर्म नीति बिगड़गी करतानी, ए भगवान, ए परमेश्वरा, अब तोन काई कू, काई कू समाजेर व्यथा। देख मेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, ये कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चंदा न बदला, ना बदली धरती आसमान, ये कितना बदल गया इंसान। इंसान बदलगो याने अब से बरोबरच छ। तार हातेर जो बनावट छ भगवान, सूर्य वेळेप निकळरो, वेळेप डुबरो, मेरे भाइयो, पण मनक्यार रहन सहन बदलगो, रहन सहन बदलगो। आणि कलीर हवा एक प्रकारेर धूम मचारी छ, असे तरेर वोन वो हवान रोकेवाळो तारे शिवाय दुसरो कोई छेनी करतानी भगवान, ये जगेमा आजो, जगेमा। अरे, अरे काना निराकारी गोविंद गिरधारी। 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 अरे, अरे काना निराकारी। वाह भाई, वाह भाई। गोविंद गिरधारी। लोक दुनियार रीत बिगड़री। नाच नकलेर हवा खूब फेलरी। वात कळेनी गीता गातारी। गोविंद गिरधारी, अरे, अरे, काना निराकारी रे, गोविंद गिरधारी। लोक दुनियार रीत बिगड़री। नाच नकलेर हवा खूब फेलरी। वात कळेनी गीता गातारी। गोविंद गिरधारी, अरे, अरे, काना निराकारी रे, गोविंद गिरधारी। लोक दुनियार रीत बिगड़े लाग, सामळेर सुद्धा रीत बिगड़े लाग। काई सामळेरो मेरे भाइयो, सच्चो ज्ञान अब समझेनी। गीता गातार वात कडी लागत करतानी, ए भगवान, बाप बेटारो मर्यादा तुटरो। याडी बापेन बेटा ठोकरो। धूम मचारी हवा कलीरी। गोविंद गिरधारी, अरे, अरे, वाह भाई, वाह भाई, वाह। गोविंद गिरधारी। बाप बेटारो मर्यादा तुटरो। याडी बापेन बेटा ठोकरो। धूम मचारी हवा कलीरी। गोविंद गिरधारी, अरे, अरे, काना निराकारी रे, गोविंद गिरधारी। याडी बापेन काहीतरी समजरेच मेरे भाइयो, याडी बाप नानक्याती मोठे करदच। पण उपकार लोक भुलरेच करतानी, ए भगवान, ए कन्हैया, तारे वासळीरो नाद सुनाद। सुती जन तारी निंद जगाद। अरे भाई वाह। काढ फेकाद मूर्ती बेकारी। गोविंद गिरधारी, अरे, अरे, काना निराकारी रे, तारी निंद जगाद, काढ फेक द वृत्ती बेकारी। वा भाई वा, भाई वा। करतानी एक निया, हे भगवान, तार वासुदेरो नांद सुनाद। आणि भटकी हुई जनता, बिगड़ी हुई समाज, वृत्ती, बेकार वृत्ती काढतानी फेकाद करतानी, आजो काना शंख वजाजो, बिगड़ी दुनिया रीत सिकाजो। तोन संतोषेरी तुकारी। वा भाई वा। ए, आजो काना शंख वजाजो। बिगड़ी दुनिया रीत सिकाजो। तोन संतोषेरी तुकारी। हा, हा। वा भाई, वा भाई। करतानी सज्जनो, मेरे भाइयो, असे तरेर कॅसेटेरे रूपेती भगवाने सामू म प्रार्थना करू छु। समाजेर व्यथा एक वो देवे सामू म मांडो की भगवान, असे तरेर ई समाजेर रीत परंपरा वेगी, ओरे सारू, ई बदलाये सारू, तारे शिवाय ये गाडीन कोई रोकेवाळो छे। कारण जना जना अन्याय हुयो, अत्याचार हुयो, जना जना तू धर्मेर रक्षण किदो। यदा यदा हि धर्मस्य ग्लानि भवति भारत। असे तरेर ई तारे हातेरो खेळ छ, तारे हातेरो खेळ। करतानी सज्जनो, मेरे भाइयो, आपण तो दी दनेर मुसाफिर छा आणि ये दी दनेर जिंदगीम पछ काई असो आचरट पाचरट ज्ञान सांभळिया, काईतरी भगवान आपणेन पृथ्वी पर मेलो, मेलेरे बाद ये देहेरो उद्धार कू व, ये नर देहेरो उज्ज्वल कू बणा, असे तरेर हम वात नेहमी सोचते रे चाय, सोचते। करतानी जो जन्मेला आयो छ मरेवाळो छ, मरे वाळो। कोई ये पृथ्वी पर रे काई? एक असो जायगा राजा रंक फकीर, चाहे राजा वो, चाहे अमीर वो, चाहे गरीब वो, हनु छ काई? माळकरी मनक्या, तपस्याधारी मनक्या बचरो छ, खादाड पिदाड मनक्या मररे छ वा, हनु छ काई? माळकरी मररे, तपस्याधारी मररे, गरीब भी मररे, खादाड पिदाड भी मररे, खादाड पिदाड भी मररे। करतानी हमारे काई? हाँ, 10 मिनिट से। तो असे तरेर, तो दी दनेर जिंदगी, दी दनेर जिंदगी। हमारो एक कॅसेटेर माई परिचय दूचू। हमारो जो मंडळ छ, वनोली ए गामेरो, वनोली गाम पूरे देशेर माई प्रख्यात छ। तो हमेन मार्गदर्शन करेवाळ हमारे मोटे पिताजी अखिल भारतीय बंजारा कवि प्रेमदासजी बापू, ओज प्रकारेर हमारे मार्गदर्शक हमारे पिताजी अखिल भारतीय बंजारा कवि ज्योतिरामजी बापू, ओज प्रकारेर जन्म देवाळ हमारे माता गुंपा याडी, ओज प्रकारेर मार फुफी लक्ष्मीबाई, ये सुद्धा हमेन मार्गदर्शन करच। ओज प्रकारेर हमारो मंडळ, हमारे मोटे भाई मनोहर चव्हाण और साथोसाथ मारो दूसरे नंबरेरो भाई मुरलीधर चव्हाण आणि मार नाम संतोष, माती नानक्या मारो भाई नंदकिशोर चव्हाण, सेती नानक्या भाई हमारो कार्तिक चव्हाण, हमारे ढोलकी मास्टर हमारे प्रवीण जाधव सिंदखेड, सिंदखेड, ओज प्रकारे हमार भतीज गणेश चव्हाण, शुभम चव्हाण, असे तरेर हमारो ई मंडळ। आणि आता उपस्थित हमारे बळीरामजी राठोड, हमारे मामा पिंपळगाव, ओज प्रकारे हमारे श्रीरामजी पाटील महाराज, हमारे मामा लोणाळा तांडा, जिल्हा बीड, ओज प्रकारे मनोहर चव्हाण डोळंबा आणि हमारे बबलू राठोड सिंदखेड तांडा अतेर और साथोसाथ ई जो आवाज आणि शूटिंग हमारे एपीएम भाई फोटो स्टुडिओ अरणी, ओज प्रकारेर अप्सरा साउंड सर्विस अरणी, असे तरेर ये हमेन सपोर्ट करच। करतानी मेरे भाइयो, आपण दी दनेर मुसाफिर छा, दी दनेर मुसाफिर छा। जन्मेला आये जको कोई कोनी रे गेरा। राजा रंक चले गे रे, राजा रंक चले गे रे, घरदार। हा, हा। जलमेन आयो जको कोई कोनी रेगे र। राजा रंक चलेगे, घरदार माडी जोडी काई कोनी लेगे, छोड पसारो लार मेलगे। ई मारो छ ऊ मारो, सेज मारो मारो र। क्षणभंगुर जीव काई छेनी तारो र। निंदे माती सारो जसो सपनो र। हा। हा, हा। ए, ई मारो छ ऊ मारो, सेज मारो मारो र। क्षणभंगुर जीव काई छेनी तारो र। निंदे माती सारो जसो सपनो र। हा। वा भाई, वा भाई। हा, हा। हो। अतरा कळेर बाद में सुद्धा एक प्रकारेर ई मारो, ऊ मारो, सेज मारो मारो, परंतु क्षणभंगुर जीव काई छेनी तारो, तमारो हमारो काई छेनी, ई एक प्रकारेर सपने सरीको खेळ। हा, हा। हा। वा भाई, वा भाई। ए, सोनो चांदी पिसा टका आये। ए, सोनो चांदी पिसा टका आयेनी सोबत र। वा भाई, वा भाई, वा भाई, वा। भाईबंद बेटा बोडी चलती रे साथ र। हा। हे नाम हरिरो सत्य सादर। वा भाई, वा भाई। घरदार माडी जोडी काई कोनी लेगे र। वा, वा, वा। वा, वा, वा। ए, ओरे सारू जाग जरा काम कर खरो र। मरे बाद हरद करी चाय लार र। गोविंद भजो घनश्याम र। हा। वा, वा, वा। हा। ए, साधु, गोरे साधु संतेरी वात ख्याले माई लेल र। वा, वा, वा। निदानेरो पामणो आची हाट मोल र। वा भाई, वा भाई, वा। ई केणो ज्योति रामेरो र। हा, हा। वा भाई, वा भाई। हा, हा। करताणी मेरे भाइयों, सुरुवातीन हे जो कार्यक्रम वेरो छ तीर्थरूप मंगल कार्यालय आर्णी आणि ये ठिकाणे प ई कार्यक्रम वेरो छ। करताणी सुरुवातीन आपण भगवानेन याडी सगुणीन नमस्कार किदे, शेवट बी वोन प्रार्थना करूचू आणि कॅसेटेरो कार्यक्रम जवळपास करूचू। करताणी जय जगदंबा सगुणी माया, दीन दुखी परेत छाया, तमारी कृपा रे दो सेवा भाया। जुडन करून मन आशीर्वाद रे दो रे दो आई। चंदन कुंकू बेल चढाऊं, भाव श्रद्धारो भोग लगाऊं। वा भाई वा, भाई वा। हात जोडन करून मन आशीर्वाद। वा। ओ परमेश्वरेन मेरे भाइयो, बेल फूल एर काई आवश्यकता छेनी। पण वोन जर चातो विय, संत महात्मा के, देव भावेरो भूको छ, चंदन कुंकू बेल चढाऊं, भाव श्रद्धारो भोग लगाऊं, असे तरे सतबुद्धीरी ज्योत जगा दे, भवसागर पार लंघा दे। हात जोडन करून मन आशीर्वाद। सतभगतून वेजो पावन, करा धावा देजो दर्शन। हात जोडन करून मन आशीर्वाद रे। हे माता माऊली, याडी जगदंबा, याडी सरस्वती, वटांगळीरी जसमा याडी दादा सामत। जो तोन भक्त हम तोन हाक माररे छा। आणि हमार जो काही व्यथा छ, हमार जो काही एक प्रकारेर जो अपेक्षा छ, वो अपेक्षान पूर्ण करेवाळ तू छी करतानी सतभगतू